जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के मोर नवा ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत संगवारी हो। अब मैं अपन खेत की तरफ चलता, सुबह हो चुकी है संगवारी। आप मन ला खेत के वीडियो बताबो आज, आप मन वीडियो में बने रहा एंड तक। काना, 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 काना नोनी, फेर मैं रापा ले लहा, रापा ले लहा। हाँ, खेत आए हन कदे। एती हमन के चला संगवारी हो, प्याज व्याज जगाबो एमन म, थरा वरा लेके। अभी सुबह होत हवय और एती पूरा अभी कोड़ाई चलत हे, नोनी कोड़त हे साइड म। और एती अभी एती कोड़ना है। ए दे हमर के बड़का कलंक आए हवय, काम म लगे हमर नोनी, छोटे नोनी ह जा कहत हे। मिर्चा पेड़ हमन के, मिर्चा मस्त फरे संगवारी हो। आप मन ला मिर्चा पेड़ बतात हे दे, तगड़ा वाला मिर्चा फरे हे। अरे साइड में लगे हे पूरा पताल मन फर फुरी गे हे अभी, लेकिन पाके वाके नहीं संगवारी हो अभी, कुछ दिन बाद ही पक जही। एती कहाँ आबे रे? एती ल नी कोड़े बाय गा, ओती ल चल, ओती ला, ओती चल रे। आहो बुआ कर जा। धर, ई का तिल काट दे, तिल। मोर महतारी एती करत हवय, दवाई ववाई डालही एमन म। अब नोनी कोड़ा जात तेला। रापा लेगना हे गोबर खत्ता हे त गाड़ी म, एती सामने रापा लाग पखाए संगवारी हो, एला एमा काम करना हे। अउ एक जी कलंक आहे, ओहा एला मंगाए हवय, उहू कोड़ी रापा ल धरत हे बार बार, इसीलिए मैं एला लाए हंव, ओकर बाद भी चेंज करके कलंक ले जा रहे संगवारी हो। अब एला मैं लेके जहाँ मैं गोबर खत्ता लेहे बर ए साइड से, और ब्लॉग में बने रहा। यहाँ से निकालना है संगवारी हो खाद, जो कि ये दे मोर तंगाड़ी फुल हो चुके हे और रापा है साइड में, और एती हमन के कोला पूरा बन खुचरा लगे हुए है और ई कल्ला निकाले हवा खाद, जो कि गोबर खत्ता यहीं पर रहिस हमन के, तो एला निकाले संगवारी हो। गोंदली थरहा गया हमन नोनी के पदरो। काय करत हस रे नोनी? भाजी नहीं मारत हस? बोला पौल के ना, पछिन दी। ए, फोकला सब वो दे, तो मार डारही तो दे। दीदी, ओमे मिलात है। पौली, पौली। दे रे, दे रे, छोड़ रे, छोड़ रे, छोड़ रे। छोड़, नहीं जाना है। कटा जाबे। हमन के गोंदली में संगवारी हो, पानी वानी धरा डारे हन, पानी वानी पलत हे एती। ओ साइड ला पूरा पलो डारे हन, एती बचे कुछ अतना, ओकर बाद मैं घर चलहा अपन। अतना एती पलत पलत फिर से आत हे। ओ साइड पहले लेगे रहेन संगवारी हो, काबर कि ओती नीचे ऊपर को चढ़ना थोड़ा मुश्किल होथे, इसीलिए उधर पाइप ला लमा दे रहे हैं, इसीलिए जल्दी ओती पल गए हे। और एती भी पलत हवय अभी, इतना दूर आए, दो तीन दूर अउ बचे, ओकर बाद पल जही, तेकर ला मैं घर चलहा संगवारी हो। और इधर हमन के बाड़ी, मिर्चा बाड़ी, जो कि बहुत अच्छा दिखत हवय अभी।